सौभाग्य के बात है कि बहुत कम छत्तीसगढ़ी मूवी ला एक तो स्पेस मिलत रहिस हे पहली, अब जब मिलत हे और भरत हे सिनेमा और वापस आके जब बोलत हे ना कि बहुत अच्छा मूवी है, हमर मन के उम्मीद रहिस हे कि कैसे तो एक शो के बाद दूसर शो मिली, फिर दूसर से तीसर। आज भी आप देख सकत हो कम से कम यहाँ पर 200 के ऑक्यूपेंसी भराए हे, काली भी 100 रहिस हे, ओकर पहले काली भी जो है 150 कम से कम रहिस हे। ये मन के कहना है कि यार हमन तो देखथन जैसे ऐसे कैसे झोझरा देही, 150-200 तो यहाँ दिखत हे, लेकिन कल जाके पूछथन ना तो बोलथे 20 भरे हे, आप मन ला नहीं दे सकन, एकर बाद कोई शो नहीं देख सकन। और बाजू में अगर आप देखो ना तो कोई भी बॉलीवुड जो मूवी चलत हे ना, ओला 25-25 ठन शो मिलथे और आप अभी नजर घुमा के देख लो, आप पांच ठिन दर्शक भी नहीं मिलही वो बॉलीवुड मूवी ला। और हमर जहाँ पर 200-200, 150-150 चलत हे और काली ले एक भी शो नहीं है यहाँ पर। बहुत बड़ा बात है, मोला तो एकदम अकचका गए हों कि कैसे हो सकत है ऐसे, यहाँ शो नहीं, ले दे के एक ठो शो कहीं पर मिले हे रायपुर में, मोर एकदम दिल दुख गए हे कि अउ का कर सकत हन। ले दे के तो मूवी बनाए रहेन, 3 साल ले हो गए मूवी बनात बनात, ला के लगवा देन। एक एक दर्शक बोलत हे कि यार मूवी अच्छा लगत हे, जो जो देखे सब बोलत हे, भरात भी है, लेकिन एकदम बिल्कुल भी अनएक्सेप्टेबल है तो कि यहाँ पर सब करे के बावजूद अगर काली के ऐसे चेहरा देखे ले पड़त हे ना कि यार काली ले एको शो नहीं मिलत हे, तो बहुत बड़ा बात है। हमर मन पर दिन भर मैसेज आथे, भैया सैटरडे संडे रोक के रखो, रोक के रखो, सिनेमा घर हमन भरना चाहतन। इमन बोलथे, अरे आप मन बल्क वाला टिकट करा डरे हो का? तो इमन के का है, अपन अपन लोग लेके जावत हे, जेला पसंद आथे वो लेके जात हे। अब आप ला भाई सिनेमा के दर्शक देखो ना, ओकर हिसाब से ही अगर बढ़ाना रहिस हे तो अभी हमर मन के बढ़ना चाहिए। लेकिन अगर बहुत दुख के बात है कि हमर मन लगभग कल, अभी तो नहीं दिखात हे, अभी जे सपोर्ट अभी हमन ला मिलत हे, हो सकत हे कि बिल्कुल मैं जानता हूँ कि काली ले कम से कम 5-6 शो यहाँ पर बढ़ना ही चाहिए, नहीं तो ओकर बर तैयार रहना चाहिए। भैया, जैसे कि महाराष्ट्र में मराठी मूवी मन मिलथे, बंगाल में बंगाली मूवी मन ला मिलथे, बाकी साउथ में साउथ मूवी मन ला जो तवज्जो मिलथे, हमर यहाँ भी पब्लिक के सपोर्ट आप मन ला मिलत हे, फिर भी ये नौबत काबर आथे कि क्रांति सेना ला आपके मूवी पर सपोर्ट में आया? सपोर्ट में खड़े होए के मन? मैं तो एग्जाम्पल सेट करे हे क्रांति सेना और भैया मन, ऐसे सपोर्ट तो एक एक आदमी मन ला करना चाहिए, जेन सोशल मीडिया में कम से कम लिखथे ना कि यार आप मन के सपोर्ट करता हूँ, तो ऐसे आना भी चाहिए। और दर्शक बहुत शानदार और बहुत प्यारा दर्शक है, तमाम छत्तीसगढ़ के बहुत मया दुलार देथे, लेकिन मया दुलार दिखाए के समय कैसे मिलही? अब काली कोई आना चाहत हे अगर मूवी देखे बर, थिएटर वाले मन नहीं लगाए तो कहाँ आके देखही, कैसे मया दुलार देही? तो पहले तो सिस्टम होथे ना, कहीं तो दिखाए बर कोई जगह चाहिए, तब तो देखे बर जगह मिलही। अब ये सिस्टम के कारण है। अब जैसे हमन मल्टीप्लेक्स के अगर बात करत हन, तो मल्टीप्लेक्स चलइया मन यहाँ पर बात करबो ना, तो इमन बोलथे कि मुंबई ले संचालित होथे, कंट्रोलर मुंबई में बैठे हे। अब मैं काली ले कोशिश करत हूँ कि उमन ले कांटेक्ट कर सकूँ, उमन ला बता पाऊँ। कायदे से तो उमन के चीज है कि देखे में कि कतेक सीट भराए हे, कतेक टिकट है। अब मैं जब बतात हूँ, डेटा देत हूँ कि अतेक भरात हे, तो उमन ला बढ़ाना चाहिए। काली ले पूरा फोन वोन बंद करके रखे हे, एको फोन नहीं उठात हे। ले दे के हमन मरत हन, कहाँ कहाँ का करत हन, विज्ञापन करत हन, एती जात हन, ओती जात हन, लोगन ला बतात हन, ये शो मिलना चाहिए, वो शो मिलना चाहिए। आ काली ले एक भी शो नहीं, पूरा दर्शक एक एक जन खोजत हे कि भाई बुक माई शो में एको जगह नहीं दिखात हे, टिकट कहाँ ले कटाऊं? कोई यहाँ पर है नहीं जो बता सके काली ले शो चलत हे, का चलत हे, कौन से शो के टाइमिंग का है, फोन बंद करके रखे हे। अब यहाँ के कोई होथे तो हमन बात कर लेबो, लेकिन इमन बोलथे कि मुंबई में है, तो अब सिस्टम में ऐसे खराब चलत हे, का कर लो? मल्टीप्लेक्स से बहुत उम्मीद रहिस हे, कभी कभी ऐसे रहिथे कि मल्टीप्लेक्स में जनता आथे और अभी आथे तो इमन सम्मान नहीं करत हे छत्तीसगढ़ी मूवी के, जो कि बहुत बड़ा बात है। आज सिर्फ हमर मन के मूवी के बात नहीं है, दंतेला के बस बात नहीं है, लगातार मूवी बनैया है, हर महीना, हर हफ्ता मूवी में आथे, अतेक प्यार ले मूवी बनाथे, लेकिन ओकर बिजनेस ना एकदम डामाडोल स्थिति में है। और ऐसे मल्टीप्लेक्स जहाँ ले भी संचालित होथे, चाहे कलकत्ता है, चाहे वो बम्बई है, अगर सपोर्ट नहीं करही ना, तो छत्तीसगढ़ जो बोलथे ना, छत्तीसगढ़ मूवी बनाना है, इमन बाहर चले जाही, अपन अपन मूवी बनात रही। जैसे मोला कहिथे, तो भाई, काबर तैं मूवी बनाथस छत्तीसगढ़ी, जब अच्छा मूवी बना सके तो जाके हिंदी में बना। मैं बोलता हूँ, भाई, अगर मैं नहीं बनाऊँ तो कौन बनाही? बाकी मन आके यहाँ बनाना चाहिए, ऐसा मोला लगथे। अब यहाँ वाले ब्रेन ड्रेन करके बाहर चले जाथे, काबर? ये सिस्टम बर। मूवी बनाए के बाद जब प्यार मिलना है तो शो नहीं है, तो ओला मैं तो पूरा दोष जो दोषारोपण करता हूँ ना, ये सिस्टम ला करता हूँ जो यहाँ पर मूवी नहीं लगवा पाते। सरकार कोन बनाए हे? हमन बनाए हन। काला देख के बनाए हन? अंधवा खोरवा वाला मन ला देख के बनाए हन। जेकर मन तीर अक्कल नहीं है, जेन मन ह रिमोट कंट्रोल से चलत, तेकर मन के सरकार चलत हे प्रदेश में। छत्तीसगढ़ में हर तरफ हाहाकार मचे, चाहे वो लइका मन के स्कूल ल लेके देख लो, चाहे किसान मन के खातू माटी ल लेके देख लो, चाहे बेरोजगार लइका मन के रोजगार ल लेके देख लो। अउ ये छत्तीसगढ़िया कलाकार मन ल अतेक बड़ चक्रधर समारोह हो जथे, अउ वो कुमार विश्वास ओकर पूरा बागड़ बिल मन ल बला करके यहाँ कवि सम्मेलन करे जाथे। मैं बहुत सम्मान करथंव कुमार विश्वास जी के, लेकिन कुमार विश्वास के बड़े हो जाए से छत्तीसगढ़ के कवि साहित्यकार मन छोटे कैसे हो जाथे, छत्तीसगढ़ के कलाकार मन छोटे कैसे हो जाथे, छत्तीसगढ़ के रचनाकार मन छोटे कैसे हो जाथे, छत्तीसगढ़ के निर्माता निर्देशक अउ जेन पूरा पूरा अपन ताकत लगावत हे, अपन मेहनत करत, तेन मन काबर छोटे हो जाथे। अउ आपके चैनल के माध्यम से मैं कहना चाहत हूं, यदि ये सिनेमा मन छत्तीसगढ़ के कोनो भी मल्टीप्लेक्स, कोनो भी सिनेमा घर से उतारही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कोप के भांजन बने बर तैयार रहय। पर्दा में आगी लगही, फिर बचा लिही आकर के छत्तीसगढ़ के सरकार अउ भारत देश के सरकार, फिर छत्तीसगढ़िया मन के जेन सरकार हे, जेन मन सरकार बनाए हन, तेन छत्तीसगढ़िया मन आकर के अपन छत्तीसगढ़ी मया ला देखाबो, छत्तीसगढ़ी कलाकार मन के सम्मान बनाए बर आबो अउ पूरा प्रदेश भर के छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के समर्थक जतका भी भाई बहिनी मन हे, तोर चैनल के माध्यम से मैं कहना चाहत हूं, ये छत्तीसगढ़ी के अपमान बर्दाश्त नहीं किया जाए। महाराष्ट्र में मराठी मूवी चलही, बंगाल में बंगाली मूवी चलही, गुजरात में गुजराती मूवी चलही, उड़ीसा में उड़िया मूवी चलही, तो छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी मूवी भी चलही। अउ नहीं चलही तो ये फिर ये मल्टीप्लेक्स नहीं चलय, ये कोनो मेर के थिएटर नहीं चलय, कोनो मेर के जतका भी एमन टीम टाम कर करके सब ला बंद करे जाही अउ ठीक से बंद करे जाही, तब एमन ला समझ में आही। बंगाल से, कलकत्ता से, बिहार से, दिल्ली से, बम्बई से जेन मन संचालन करत ना, अपन डोरी ल मढ़ा के रखे, अब छत्तीसगढ़ के डोरी छत्तीसगढ़ महतारी के हाथ में होही, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के हाथ में होही। अब ये मूवी चलही, ककरो बाप में दम नहीं है कि मूवी ल काल से उतार दे। अउ मैं सबो दर्शक मन ला कहत हूँ, सब झन आओ भर भर के, ये मूवी यहाँ चलही अउ सब झन देखव आ करके, अउ जिहाँ जिहाँ भी लगे, ये सब जगह में ये मूवी मन ला देखे बर पहुंचाओ। मोर आग्रह है, मोर निवेदन है, तुमन ए मन ला, लइका मन ला संग दू, जेन मन आज अतेक बड़े बड़े काम करके सिनेमा बनाए के हिम्मत करत हे, ओकर मन के हिम्मत ला बढ़ाए खातिर, हौसला अफजाई करे खातिर एकर मन के सिनेमा घर में आवव अउ आ करके भर भर के मया दव, भर भर के दुलार दव, आशीर्वाद दव। ये जतका भी सिनेमा के दुकान खोल के रखे, एमन ला बता दव कि छत्तीसगढ़िया मन कोनो मेर कम नहीं है। अउ एमन ला पैसा ही चाहिए ना, एमन ला पैसा काक चाहिए? सिनेमा के, सिनेमा बनाने वाला मन जेन भी हे, तेन मन पैसा लगा के बनावत हे, ओकर मन के पैसा वसूल होवत नहीं। अरे, जब सिनेमा चलत हे, छत्तीसगढ़िया मन आकर सिनेमा ल देखत हे, टिकट कटा के देखत हे, तो तुहर मन में काय पीरा होवत हे? अउ काबर? एकर मतलब ये हे, छत्तीसगढ़ के संस्कृति आगू मत बढ़े, छत्तीसगढ़ी आगू मत बढ़े, छत्तीसगढ़िया कलाकार मन आगू मत बढ़े, छत्तीसगढ़िया डायरेक्टर अउ प्रोड्यूसर मन आगू मत बढ़े। ककरो में दम नहीं है कि एमन ला आगू बढ़े से रोक सके, छेक सके। अब एकर मन के संग में पूरा संपूर्ण छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया कलाकार मन के संग में छत्तीसगढ़िया क्रांति सेना है अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी। षड्यंत्र हे, षड्यंत्र हे। चीन्ह चीन्ह के इनाम दिही, चीन्ह चीन्ह के टिकट दिही, चीन्ह चीन्ह के विधायक बनाही, अउ चीन्ह चीन्ह के कला, जेन मन दलाल छाप हैं, एमन नहीं आने वाला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आंदोलन में, एमन नहीं आने वाला है जोहार छत्तीसगढ़ पार्टी के चुनाव प्रचार में, अउ मत आवे, बिल्कुल आए के जरूरत नहीं है। लेकिन ये भारतीय जनता पार्टी के सरकार अउ कांग्रेस पार्टी के भी सरकार, ये दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन के संग में ये दोहरा व्यवहार करत हे। अब ज्यादा दिन नहीं हे, एकर मन के दिन लद गए हे। अउ मैं जतका भी डायरेक्टर, प्रोड्यूसर अउ कलाकार बहिनी भाई मन हे, तेन मन ला कहना चाहत हूँ, तुमन अपन ला मन छोटे करे के जरूरत नहीं है। कोई तुहर मन के मनोबल ला टोर नहीं सकय। एकर बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना तुहर मन के पेरेंट्स के भूमिका में है, तुहर मन के संरक्षक के भूमिका में है। तुमन बेलाग बनाओ सिनेमा, अउ देखथन हम कि सिनेमा घर वाले तुहर सिनेमा ल उतारथे कैसे, सिनेमा घर वाले मन सिनेमा देखाए बर मना कैसे करथे। ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिम्मेदारी है। अउ आही अउ सब ला देखाना है। अउ ये जौन पीवीआर है, जौन भी है, लंदर फंदर, मैं नामो ल नहीं जानव एकर मन के, जेन भी सिनेमा घर है, अगर सिनेमा ला उतारही, त एमन ला उतारे के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही।